लड़ी आइल फराक वाली सिंगिंग बाय मुकेश यदुवंशी। फराक वाली लड़ी आइल म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज मंगुरा नवादा। फराक वाली अरे सरस्वती मैया के पूजा करे आइल परसादी खाती तबिया खड़ी आइल। हाँ सरस्वती मैया के पूजा करे आइल परसादी खाती तबिया खड़ी आइल। यार तीना कराई बाबा हाली हाली यार तीना कराई बाबा हाली हाली। लड़ी आइल ललकी फराक वाली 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 लड़ी आइल फराक वाली चरण हो पूजे माही के अक्षतिया फूल से तीन दिन गो पाकिट लेके जाले स्कूल से। चरण हो पूजे माही के अक्षतिया फूल से तीन दिन गो पाकिट लेके जाली स्कूल से। बतिया ऊपर हेली माँ जागवाली हाँ बतिया ऊपर हेली माँ जागवाली। लड़ी आइल ललकी फराक वाली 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 लड़ी आइल फराक वाली राइटर राहुल गुडू और मुकेश के राखस फंसा के अपन मीठी मीठी बोल में राइटर राहुल यहुरी गुडू मुकेश के राखस फंसा के अपन मीठी मीठी बोल में। आवे खाली ललकी फराक वाली हाँ आवे खाली ललकी फराक वाली। लड़ी आइल ललकी फराक वाली लड़ी आइल ललकी फराक वाली लड़ी आइल ललकी फराक वाली।